सिंध वरस्तीअ मां जंहिंजो गुज़र थियो वञे जाम शोरे जो सोजण पत्थर थियो वञे। हाणे ॾिसो शाइरी या कंहिं बि शइ खे तव्हां ॿिनि पॉइंट ऑफ व्यू खां खणी सघो था, या नेगेटिव या पॉजिटिव। इश्क कॾहिं बि नेगेटिव कोन्हे, पॉजिटिव आहे। जे इश्क कयो था त पोइ पॉजिटिव सोचिजो, पर जे गासलेटी कयो था त पोइ तव्हांजो नसीबु। ही इश्क आहे जेको 60 साल जे पोड़े खे नौजवान करे वेठो आहे। साईं कौसर साईं वेठो आहे, साईं उस्ताद साईं वेठो आहे, भगत साहब वेठो आहे। असांजी स्टेमिना इश्क आहे, पर जे इश्क मां ऐन कढी छॾिबो त पोइ ॾुखिया थींदो। इश्क मां ऐन कढे न कढिजो। सिंध वरस्तीअ मां जंहिंजो गुज़र थियो वञे जाम शोरे जो सोजण पत्थर थियो वञे। ही कमिटमेंट आहे जंहिंसां रिलेटेड थिए जो उते जी हर का शइ उनखे ईअं वणे थी जीअं महबूब थो वणे। हा हितां जा सुफ़ैदा थगायो विझनि, हा हितां जा सुफ़ैदा थगायो विझनि, हितां मोतीअ जूं कलियूं भी खणो, हिकिड़ो गुल मोहर संदुस चोटले में हणो। के खूबसूरत सनम जे चोटले में जे गुलाब जो गुल या गेंडे जो गुल या मोती जो गुल हणबो त हुसन निखरी पवंदो। हिकिड़ो गुल मोहर संदुस चोटले में हणो, हू केॾी न सोहणी अथस सोबिया, सा त पंहिंजे ख्वाबनि जी साभिया, सा असांखे ॾिसण ॾियो शर्म बूटड़ी। हुनजी पवित्रता खे बि ॾिसो, हुनजी मासूमियत खे बि ॾिसो। आशिक मासूम हूंदा आहिनि, महबूब मासूम हूंदा आहिनि, गुनाहनि खां पाक। जिनखे अभी प्रेमी जोड़ा चओ था, ये प्रेमी जोड़ा कोन आहिनि, ये ग्रेमी जोड़ा आहिनि। कबीर छा थो चए, पढ़ पढ़ पोथी जगमुआ पिंडत भयो न को। प्रेम छा है कौथर साईं, पढ़ पढ़ पोथी जगमुआ पिंडत भयो न को, 2.5 अक्षर प्रेम के पढ़े सो पिंडत हो। सा असांखे ॾिसण ॾियो शर्म बूटड़ी, जेका हथ छा नज़र सां ठरियो थी वञे। छा चऊं हुनजी इन शर्माइण में भी रोमांस आहे, हुनजी इन शर्मिंदगी में भी रोमांस आहे। छा चऊं दिल में हू कुछ करियो थी वञे, ॾींहं ॾिठे जा लुटींदड़ हथियारनि सां बिल्कुलु। हा असां भी ॿुधा हिन वॾा धाड़े वाल, पर हू धाड़ो हणे थी दिलनि जो। हू त वारदात हिकिड़ी दफ़ा थी वञे, पर ही पल पल थी थिए। पर हू धाड़ो हणे थी दिलनि जो, नज़रुनी नज़रुनि में मिले थो न सग। हू जा मुरकणी मोहनी छोकरी, सबनन वेंट्रिकल्स ऐं आरिकल्स विच मां सिधा साइनस विनोसस ते हथ थी विझे, मरोड़ियो छॾे थी वाल हर्ट जा। न एंजियोप्लास्टी, न एंजियोग्राफी, न स्टैंड, न ओपन सर्जरी खां भलियो थो वञे। मरोड़ियो छॾे थी वाल हर्ट जा, हू त हर रोज़ हिकिड़े नए ढंग सां दिल जा दर बेकड़ियल थी उखोड़ियो छॾे। ॾाढनि ॾाढनि जा छक्का छॾायो विझे, उनखे भेटियूं त कंहिंसां भला भेटियूं, जे त भेट ख़ुदा सां कुफर थियो वञे।
हाय हाय अनमद धन मद प्रेम मद ये नशा है। अनमद धन मद प्रेम मद विद्या मद और जब आया राग मद तो सब मद रद। प्रेम जी कथा हुजे सुर सां हुजे सोने दे सुहाग। बंद विस्की जी बोतल जिया छोकरी हू नशन जी लहे थी हवासन मथा छाए जी थी वने जन सवासन मथा। बाबा थोड़ो परे थी असा के रुगो अखियूं मिलाइण दियो बस। ॿुधो न असीं दीदन जा कायल आहियूं नोटन जा कायल कोन आहियूं। हाय हाय असीं इश्क जा मुरीद आहियूं कायदे आज़म जा मुरीद कोन आहियूं। तो कायदे आज़म खे मुबारक हुजे। छाए जी थी वने जन सवासन मथा जाम शोरे ज मद मस्त शाम न हथा। कहन पीतो हिते कहन वरतायो के मुल्ला खां पुछो के संग दिल खां पुछो जे मोम थी न निकतो हूंदो त जाम शोरे वियो ई कोन्हे। ऐं ही उहो नशो आहे जेको पीरी ताईं कोन थो लहे। 84 जी बेज जो अॼु बि हूंदो न त जाम शोर खे ॿुधी उथी पवंदो। हिकिड़ो उहो नशो आहे जिते लखे रुपया ख़र्च करियो पर पुलिस वारे ते नज़र पए त लयो वञे। जाम शोरे जे मत मस्त शाम न हथा कहन पीतो हिते कहन वरतायो। हा अव्हां जी कहन पीतो हिते कहन वरतायो। हा जिते थी सुफेदन ते शबनम किरे हीर ॾारूं जे बूटे ते थदड़ा कढे। कन मेरा बेलखे कन मेरा बेलखे कुछ बुधाए तथी हू परेशान परेशान परहेजी हवा यार जी चग के थोरो उड़ाए तथी। इन हवा जे सजन चिन विलायन हथा केतरा खेप नेणन में सहकन पिया केतरा ख्वाब अखिरन में भटकन पिया। जाम शोरे जे चंचल गलन जे सजा पाण निकरी प्यासी बपहरे में बपहरी टिपहरी बपहरी में ॾाढो तेज काड़ो हूंदो आहे पर ख़बर ई कोन थी पए कि छांव में पिया हलूं छा। पाण निकरी प्यासी बपहरे में तुंहिंजे चोटे जे सभिनी बराकनि पुठियां तुंहिंजे चेहरे जे सुबहन जी लाली चुमण कंहिं अड़ांगे सफ़र खां न घबरायो। जंहिं बि पीतो हिते जंहिं बि वरता छो वायनाड। हा अव्हां जी जवानी जी न्यारप ॾिसी बंद मुखड़ी जा चप जी कुंवारप ॾिसी केर नाहे भुलियो केर नाहे धुतो। हा हिते केर वा जंहिंखे मुंहिंजी मिठी तुंहिंजे अरड़िन अदाउन न भिंबलायो। दिल जी पेर तोरे ऐं सोरे रखण मुरकंदे कुछ ॾिसण भुणकंदे कुछ चवण केर का फरवा जो तो न तड़पायो। जंहिं बि पीतो हिते जंहिं बि वरतायो। जाम शोरे जी कोयल तूं सुंदरी बंद विस्की जी बोतल तूं सुंदरी। अड़े शहर जाना के तोखे संभारूं त शायर जो गुजरूं हिते 5 बहारूं। कौथर साईं फार्मेसी जो टेन्योर घणो आहे 4 साल 5 साल छो हिकिड़ो साल फेल।
तो शायर जो गुजरियूं हिते पंज बहारों अड़े शहर जाना के तो के संभालो अड़े शहर जाना के तो के संभालो तो शायर जो गुजरियूं हिते पंज बहारों तो बागी जो गुजरियूं हिते पंज बहारों अड़े शहर जाना के तो के संभालो अरे शहर जाना के तो के संभालो तो शायर जो गुजरियो हिते पंज बहारों तो बागी जो गुजरियो हिते पंज बहारों अरे शहर जाना के तो के संभालो अरे शहर जाना के तो के संभालो सारे गामा बाबा गरे जा पदा सारे गामा बाबा गरे जा जो धन जो सीनन जा फराख रस्ता है जो धन जो सीनन जा फराख रस्ता करत जो नकुट गड़े कतारो अयो करत जो नकुट गड़े कतारो विक विक त मुंहिंजी प्यारी जपाछा हे दग दग ते आंचल संदस जो डारो अरे शहर जाना के तो के संभालो अरे शहर जाना के तो के संभालो तो शायर जो गुजरियो हिते पंज बहारों तो बागी जो गुजरियो हिते पंज बहारों अरे शहर जाना के तो के संभालो अरे शहर जाना के तो के संभालो गलन में असांजा हवाला हमारे गलन में असांजा हवाला तुझे पटन ते असांजो पचारो तुझे पटन ते असांजो पचारो हुन जे हलण में हुई सारंग जी रमजो हुन जे हलण में हुई सारंग जिन खिलण में तमीराज सुर से अरे शहर जाना के तो के संभालो अरे शहर जाना के तो के संभालो शायर जो गुजरियो हिते पंज बहारों बागी जो गुजरियो हिते पंज बहारों अरे शहर जाना के तो के संभालो अरे शहर जाना के तो के संभालो चिड़ियूं असांखे करेलूं विरागी चिड़ियूं असांखे करेलूं विरागी ओ बलमा कन्हैया के अबला जो सहारो ओ बलमा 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 ओ बलमा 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 ओ बलमा ओ बलमा ओ बलमा ओ बलमा ओ बलमा कन्हैया के अबला जो सहारो अञा भी तसागी आभार में सी
सुपर हाईवे लगी पीलू दीवारों अरे शहर जाना के तोके सवारों अरे शहर जाना के तोके सवारों शायर जो गुजरो ते पंज बहारों बाकी जो गुजरूं ते पंज बहारों अरे शहर जाना के तोके सवारों अरे शहर जाना के तोके सवारों मंगल निगारी सुबह पहले किरणा छठे सिंध अल्लाह जी सुबह पहले किरणा छठे सिंध अल्लाह जी सुबह पहले किरणा छठे सिंध अल्लाह जी छठे सिंध अल्लाह जी छठे सिंध अल्लाह जी हवाउन में महकन गुलाबन जुदारों हवाउन में महकन गुलाबन जुदारों उतरवाने तो कहते जो बन करे माकदारू पलंग पे पसारो अरे शहर जाना के तोके सवारों अरे शहर जाना के तोके सवारों शायर जो गुजरो ते पंज बहारों बाकी जो गुजरो ते पंज बहारों अरे शहर जाना के तोके सवारों अरे शहर जाना के तोके सवारों शहर दिलदार तुझे तगन ते शहर दिलदार तुझे तगन ते सफेद कपड़न सा ईंदी त हूंदी सफेद कपड़न सा ईंदी त हूंदी ऐं हू अप्सराउन जे टोले जी राणी ॾिसी तोखे उदास थींदी त हूंदी अरे शहर जाना के तोके सवारों अरे शहर जाना के तोके सवारों नंढड़ो नगर जाम शोरो मगर नंढड़ो नगर जाम शोरो मगर आवदो पर असर जाम शोरो मसाजे बिनी जोश नंढड़ो नगर जाम शोरो मगर नंढड़ो नगर जाम शोरो मगर आजाम शोरो मगर आजाम शोरो मगर कोट 5 साल खामोश धारे वयो 5 साल खामोश धारे वयो कोट पंहिंजी दिल हित विसारे वयो कोट पंहिंजी दिल हित विसारे वयो मूं ॾिठो कई बेहस हसी छोकिरियूं ॾिठो कई बेहस हसी छोकिरियूं ऐं ॾिठा कई छोड़वा हित छोकरा हिन ॿुधियूं केतिरियूं ई कहाणियूं हिते हुन ॾिठियूं तड़पंदे कई राणियूं हिते मूं ॾिठो आशिकीअ जो अखियुनि में वसर असांजे दिलि जो
मद मस्त हीरूं हवाऊं घुलियूं मद मस्त हीरूं हवाऊं घुलियूं मद मस्त हीरूं हवाऊं घुलियूं पर बेद मुश्कन जूं छाहूं थधियूं पर बेद मुश्किल जो छाऊं थधियूं सपक शामुन जो घुमंदे कजोड़ा ॾिठा ऐं इलाही अखियुनि सां विछोड़ा ॾिठा किन अखियुनि जा अखियुनि सां इशारा ॾिठा हा कोहण वई कुसन जा नज़ारा ॾिठा मूं ॾिठो शाम जो प्यार वारो पहर राम सोरो असांजे पिरी दोष राम सोरो असांजे पिरी दोष हा पिरी दोष हा पिरी दोष मगर मुंहिंजे महबूब जी ॻाल्हि बिया मगर मुंहिंजे महबूब जी ॻाल्हि बिया हू बाग़ी जे गीतनि जहिड़ी छोकिरिया हू बाग़ी जे गीतनि जहिड़ी छोकिरिया बंद विस्की जी बोतल जियां थी लॻे बंद विस्की जी बोतल जियां थी लॻे मूं त हुनखे पंहिंजो पाण अर्पे छॾियो हू दिलि जा दरवाज़ा तोड़े हली वई मुंहिंजा ख्वाब तन सां मरोड़े हली वई मगर पोइ मुश्ताक आ मुंतज़र राम